पंडित मंडली गहल ग्रामवासी संस्कृति संपन्न पल्ली ग्रामवासी बाबा आनुकूल्य आयोजित होता पंचम दिन व्यापी बादीपाला महोत्सव आज होती चतुर्थ जामिनी आम मानकर प्रथम स्तबक ए प्रथम स्तबक पदार्पण करने मात्रे आपण मान आगे पालार पारंपरिक रीति की लक्ष्य करी गोटाए पद आपण मान निकट रे कवि सम्राट उपेन्द्र भंजंकर लेखनी मुनर निश्रुत महाप्रभु उद्देश्य रे जो 34 नीलाद्रीश 34 तार शेष पद क्ष पद आपण मान आग को आनीचे परे परे गर्ग संहितारु एक श्लोक आपण मान आग को आनीचे महाप्रभु आपण मानकर मंगल करिवे ए गाँर मंगल हबो ए जातिर मंगल हबो ए विश्वर मंगल हबो बामान मामान पाला एक स्वतंत्र कला जोटा मो ज्ञानी मंडली पाला हुए से जगह मंगलमय हो जाए से जगह हो जाए सत्यनारायण दरबार आपण मान जो मान ए सत्संग करबा पई आछंती आपण मान हो जाती भक्तिर मार्ग रे मार्गी रे से पारंपरिक रीति की लक्ष्य करने जाई आपण मान कागरे गोटाए पद ठाकुरंकर भक्ति कुसुम दे सारला परे दि चार पद भक्त भगवान मार्गीर कथा मंगलाचरण कथा परे परे देखिबा आजिर ए कथा वस्तुति आरंभ करिबा रे मानव समाज रे जेते कार्यक्रम हुए तार मूल होउछंती कोन तार मूल होउछंती मुक्ति पाइबा मुक्ति मुक्ति को भेट आज्ञा आगे आपण माने भक्ति करंतु तापरे ज्ञानी मंडली मुक्ति पाइबे ताले भक्ति किमितिका जा पाखरे भक्ति नाय भगवान से मुक्ति पाई परिबे नाय आपण मानकर श्रीमद् भगवत महापुराण ओडिया कहंती भला भक्ति आग मुक्ति पछ ये मुक्ति की भक्ति मन भक्ति के मुक्ति माने तुच्छा भक्ति के भक्ति माने तुच्छा आपण माने आगे भक्ति करंतु ज्ञानी मंडली तापरे जाई मुक्ति पाइबे जे भक्ति न करे ज्ञानी मंडली से मुक्ति पाई पारंती ना र आजिर दरबार रे आमानकर गुरुकल्प ओडिशा पाला जगतर एक धुरीण प्रतिभा गायक आह्लाद सुरेंद्र नाथ छोटराय महोदय आप गहन उपस्थित अछंती आज्ञा आज्ञा जांको निकटरे वेद मुखर निश्रुत हुए वेदाचार्य मान सृष्टि होंती बापारे ठाकुरंकर कथा जांकु वेद भाव रे छोटराय महोदय आमान को निकटरे परिवेशन करंती सर्वप्रति दिनहीन अकिंचन प्रति सारंकर अनेक अवदान रही मंडली आपण मान को निकटरे प्रारंभ रे गोटाए पद आपण मान को निवेदन करी जीवन रे प्रातरु उठिला परे गोटाए पद भगवान को आज्ञा कहंतु कहंतु हे महाप्रभु जगन्नाथ मो आपनक पाखरे प्रणाम करूची गोटाए पद पंडित केळुचरण महाराणा यांको घर खोर्धा जिला जंकिया वाली गाड़िया कहले महाप्रसाद ए महाप्रसाद कणिका ये नित्य मिलुथिब प्रभु मरण काल रे किछि कसण नहिब मरण काल रे किछि कसण नहिब मरण काल रे किछि कसण नहिब आपण माने जीवन रे गोटाए शपथ करंतु आज्ञा भगवान को दरबार रे आपण माने अछंती कहंतु महाप्रभु आपणकर महाप्रसाद कणिका मते प्रत्यह दिन प्राप्ति हेले मो जीवनटा मुक्ति पाई जानता काहेकि हे ज्ञानी मंडली समस्तंक पाई दिने ना दिने से आसीबो किंतु केही चाहंती नाय बापा ता कोन ता होउची बाबुरे मृत्यु समस्त जीवन रे आज्ञा मृत्यु आसीबो किंतु ये जगत रे केही चाहंती नाय मरिबा
বড় পুর কাল বড় বিশ্বাসে হাবুড়ি জীবসে আসমি সে আসি হাবুড়ি দূরবর্তী জানি কালকু যে হসে কাল তা পছরে লুচিক রিবসে हे ज्ञान मंडली समस्त जीवन में मृत्यु आसव आपण मान श्रीमद भगवत गीता कहले कहले जातस्य ध्रुव मृत्यु ध्रुव ध्रुव समस्त जीवन में आज्ञा मरिबा आसव किंतु ये संसार रे केही आज्ञा मरिबा को भल पांति ना नाई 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 बापा माने मां माने एतिकी आपण मान कहि पारे आपण मरिबा बेले कोषण न हवा पाई आपण माने महाप्रभु कहंतु महाप्रभु आपणकर महाप्रसाद कणिका मते मिलिबो किंतु आमे करे कोन जेते बेले आपण मानकर हाथ गोड़ पड़ी जीवो जेते बेले चारि बाहा पड़ी जीवो सेतिकी बेले ये महाप्रसाद पानी देई थाए घंटर कवि अगाधु बोलियो कहले पुराण प्रयाण काले के केते आसीबे महाप्रसाद मुखे दियरे भासीबे महाप्रसाद मुखे दियरे भासीबे महाप्रसाद मुखे दियरे भासीबे ए ज्ञानी मंडली आपण पुओ को पाठ पढ़ाई छंदी आपण मानकर इच्छा अछि मो पुओ बड़ मनीष हबो भलो चाकरी टिए करिवो बड़ मनीष हेले मते से आज्ञा पोसिवो किंतु को बापा ता छाती रे हाथ बाड़े को मो पुओ मते आज्ञा पोसुची बोली ना ना र गोहळ गाँ रे पुओ पाठ पढ़िवो बापा जेते बेले पुओ फास्ट पाइबो आपण मिठा बांटिबे आपण आनंदित हेबे छाती गर्व करी आज्ञा गाँ दान रे चलिवो किंतु सेही पुओ चाकरी कर देला परे ज्ञानी मंडली जाई कटक रहिबो नले भुवनेश्वर रहिबो बापा मां को दिने काल देखिबा को आसीबोनी पचारिबोनी नाई नाई र 4 मास जीवो 5 मास जीवो आपण जाई पहुंची जिवे जागा रे पुओ तो जहा चिंता करिवो करिवो बहु मुंडरे चड़क पड़ी जीवो बापा आसिलेनी बोली ए की बानुआपा ए बानुआपा बो तम बापा आसिलेनी बापा आसिलेनी भलो हैला भलो हैला ना भलो किमती हैला बापा बिलरे काम करी तांको देह महिला तांको लुगापटा महिला से हेटी जदी आसिले मो पुओ को जमा धरिबेनी धरिले मो पुओ ठई इन्फेक्शन हबो मो पुओर इन्फेक्शन हो हे ज्ञानी मंडली पुओ जाई पचारिबो बापा कुआडे आसिले ना तोते टिके देखिबा को आस्तली नाती के टिके देखिबा को आस्तली ना बापा आउ देखिबा को कटक भुवनेश्वर आसीबेनी ना रे काहेकी ना गोटा बड़ मोबाइल देखे धर देई दिबे जे मोबाइल रे वीडियो कॉलिंग कर दो मते देखिबो नाती के देखिबो पला कथा ना मोबाइल रे हिजो टंका ना गोटा एटीएम कर दउची टंका पाइबो आ आपण आसीबेनी राती हबो गोटाए बखरा घर पुओर पुओ बहु रहिबे नाती रहिबो आपणक पई से घरे आज्ञा जगह नाय बहु धरे दबा आपन को गोटिए सप पटिटिए बापा सोइबे कोठी ना सीढ़ी तल को पठेई दियो र कटक रे जो बड़ बड़ मशा भुवनेश्वर रे जो बड़ बड़ मशा राती रे जते बेले कामुड़ीबे सेते बेले मने पड़िबा आपण मान मु एई पुओ को पाठ पढ़ाइबा पई कोन न करिछि माटीर मनीष हेई खरारे तरारे ए पुओ को बड़ मनीष करिथिली आज से सोइला खट पलंग करे मु सोइली तळे पुओ मोर बड़ लोक बड़ पिसार हमर बड़ लोक बड़ पिसार केड़े बड़ फ्लाट तारो केड़े बड़ कार केड़े बड़ फ्लाट तार केड़े बड़ कार अरे पुओ घरे सबु जामी का जिनिस पुओ घरे सबु एठी जामी का जिनिस अरे पुओ घरे संस्था जहा मुंगोटे मनीष पुओ घरे राति पाहि न तब आपण माने आज्ञा छाड़ी आसीबे पुओ बहु ओ ज्ञानी मंडली काहेकि एक कथा कहली
ଯୋଉ ପୁଅ ଦିନେ କାଳ ହେ ମା ମାନେ ହେ ବାପା ମାନ ବାପାକୁ ତାର ପଚାରିଲା ନାହିଁ, ଯେତେବେଳେ ବାପା ମାଙ୍କର ହାତ ଗୋଡ ପଡିଯିବ ସେତିକି ବେଳେ ପୁଅ ଆସିବ, କହିବ କଣ ବାପାଙ୍କ ମୁଖରେ ମହାପ୍ରସାଦ ପାଣି ଟିକେ ଦିଅ। କର୍ଣ୍ଣପାଶେ କରୁଥିବେ ଭାଗବତ ପାଠ ବୋଲିବ ବେଳ ଥାଉ ରଥ ଆଣି କାଠ ବୋଲିବେ ବେଳ ଥାଉ ରଥ ଆଣି କାଠ କେ ବୋଲିବେ ବେଳ ଥାଉ ରଥ ଆଣି କାଠ। ଏ ମା ମାନ ହେ ମୋର ଯୁବକ ଭାଇ ମାନ ଯେତିକି ଶୁଣୁଛ, ବାପା ବଞ୍ଚିଥିଲା ବେଳେ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ବାପା ମାଙ୍କର ସେବା କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ମରିଗଲା ପରେ ହଜାର ହଜାର ଟଙ୍କା ଦେଇ ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ମହାପ୍ରସାଦ ଭୋଜନ ଦେଲେ ବାପା ମା ପାଇବେନି। ବାପା ମା ଖୁସି ହେଲେ ଆପଣ ମାନେ ଉପକୃତ ହେବେ। ଯୋଉ ଘରେ ବାପା ମା ଖୁସି ନାହାନ୍ତି ସେ ଘରେ ଦେବତା ଖୁସି ହେବେ ନାହିଁ। ଆପଣ ମାନଙ୍କୁ ନମ୍ର ନିବେଦନ କରିବି ସେତିକି ବେଳେ ଆମ ମନରେ ପଡିବ ଆମେ ଟିକେ ମହାପ୍ରସାଦ ବାପାଙ୍କୁ ଦବା। ଆଗରୁ ଦେଇଛି କି ନା, ବାପା ଏକାଦଶୀ କଲା ଦିନ ଦେଇଛି କି ନା, ବାପା ଉପବାସ କଲା ଦିନ ଦେଇଛି କି ନା, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଜୀବାତ୍ମାର ହାତ ଗୋଡ ପଡିଯିବ ସେତିକି ବେଳେ ମହାପ୍ରସାଦ ଦିଆଯିବ। ଏଠାରେ କାହିଁକି ଇଏ ହଉଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରସାଦ। ଆଜ୍ଞା ହେଲା ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରସାଦ ସ୍ୱୟଂ ବ୍ରହ୍ମା ହୋଇ ସ୍ୱୟଂ ବ୍ରହ୍ମା ହୋଇ ଆଜ୍ଞା ରେଣୁ ମାତ୍ର କେ ଭାବିଲେ ପାପ ବନାଏ। ଜଗନ୍ନାଥ ହଉଛନ୍ତି ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ, ପ୍ରସାଦ ହଉଛି ଅର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଅର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମ ନୃସିଂହ ଠାକୁର, ଉଗ୍ରବୀର ମହାବିଷ୍ଣୁ ଜ୍ୱଳନ୍ତ ସର୍ବତ ମୁଖମ୍ ନୃସିଂହ ଭୀଷଣ ଭଦ୍ରମ୍ ମୃତାମୃତମ୍ ନମାମ୍ୟହମ୍। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଭଗବାନ ପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ରହ୍ମ, ତ୍ରେତୟାରେ ମର୍ଯ୍ୟାଦା ବ୍ରହ୍ମ, ଦ୍ୱାପରରେ ଲୀଳା ବ୍ରହ୍ମ, କଳିରେ ହଉଛନ୍ତି ଦାରୁ ବ୍ରହ୍ମ। ସେଇ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଏ ପ୍ରସାଦ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ। ଆଉ ଆପଣ ମାନେ ଜାଣନ୍ତି ପୃଥିବୀର ଅଗ୍ନି କୋଣରେ ସାର୍ ମାନେ ଭାଇ ମାନେ ଭାରତବର୍ଷର ଅଗ୍ନି କୋଣରେ ଆପଣ ମାନଙ୍କର ଓଡିଶା, ଓଡିଶାର ଅଗ୍ନି କୋଣରେ ଆପଣ ମାନଙ୍କର ପୁରୀ ଜିଲ୍ଲା, ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର ଅଗ୍ନି କୋଣରେ ଆପଣ ମାନଙ୍କର ଶ୍ରୀମନ୍ଦିର, ଏଇ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଅଗ୍ନି କୋଣରେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ରୋଷଶାଳା। ଛୋଟ ବଡ ହେଇ ପ୍ରାୟ 250ଟା ଆଜ୍ଞା ଚୁଲି ରହିଛି। ଗୋଟାଏ ଚୁଲିରେ ବାପା ମାନେ 10ଟା କଡୁଆ ବସୁଛି, ତଳ କଡୁଆରେ ଅଗ୍ନି ସଂଯୋଗ କରାହଉଛି। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ବିଚିତ୍ର ଇଏ ଆଜ୍ଞା, ତଳ କଡୁଆରେ ଅଗ୍ନି ଦିଆହବ। ଆଜ୍ଞା ଏଥର କହିଲ ମା ତମେ ତଳେ ଅଗ୍ନି ଜାଳିଲେ କୋଉ ଏ କଡୁଆର ଅନ୍ନ ଆଗେ ହବ? ଆଜ୍ଞା ତଳ କଡୁଆ ଆଗୁଆ ହବ। ନାଇଁ ରେ ଗେଡ, ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଇଏ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ। ତଳ କଡୁଆରେ ଅଗ୍ନି ଦିଆହବ, କିନ୍ତୁ ଉପର କଡୁଆ ଅନ୍ନ પર ଆଜ୍ଞା ଆଗେ ଏବେ ହୋଇ ଯିବ ପଣ୍ଡିତ ମଣ୍ଡଳୀ ବୈଷ୍ଣବ ଆଶ୍ରୀରେ ରନ୍ଧନ ଯିବ ଆପଣ ମାନେ ଜାଣନ୍ତି ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ରୋଷଶାଳାରେ ଯୋଉ ଅଗ୍ନି ବ୍ୟବହାର ହୁଏ ତା ନାଁ ହଉଛି ବୈଷ୍ଣବ ଅଗ୍ନି। ବୈଷ୍ଣବ ଅଗ୍ନି ଜଳା ହବ, ମା ସ୍ୱୟଂ ଏ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀ ରନ୍ଧନ କରିବେ। ଚାରଣ ପାଚତେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଭୋକ୍ତା ସ୍ୱୟଂ ଜନାର୍ଦ୍ଦନ। ଯୋଉ ଅର୍ଣ୍ଣକୁ ରନ୍ଧନ କରନ୍ତି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରାଣୀ, ଲକ୍ଷ୍ମୀ ପଦ୍ମାଳୟା ଶ୍ରୀ ହରି ପ୍ରିୟା ଲୋକ ମାତା ଅମର କୋଶରେ ଏତେ ନାମ ହଉଛି ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର। ସେଇ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଜଗତର ପରିଦାତ୍ରୀ ଏଇ ଅର୍ଣ୍ଣକୁ ଆଜ୍ଞା ରନ୍ଧନ କରନ୍ତି, ନେଇ ଆସିବେ ଭଗବାନଙ୍କ ଆଗରେ ଥୋଇଦେବେ। ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ 60 ପଉଟି ଅର୍ଣ୍ଣ ଥୋଇଦେଲା ପରେ ନିବୃତ କୋଠରୀରେ ବଡ ପଣ୍ଡା ହାତରେ ଆଞ୍ଜୁଳାଏ ପାଣି, ଗୋଟାଏ ତୁଳସୀ ପତ୍ର ପକେଇବ। ବିଶ୍ୱର ବିସ୍ମୟ ତୁଳସୀ ପତ୍ର। ଯେତେ ଆପଣ ଭୋଗ ଦିଅନ୍ତୁ, ଏଇଠି ଆପଣ ଶ୍ରେଣୀ ଦଉଛନ୍ତି ପ୍ରତିଦିନ। ଯଦି ବିଷ୍ଣୁ ମନ୍ଦିରରେ
तुलसी पत्र न पड़िला ଆଜ୍ଞା ताले भगवान से प्रसाद ग्रहण करिवे ना ନାଇଁ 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 ठाकुर अभिराम कहिसंती हाँ। बला नैवेद्य तुलसी पूंजी बेकारिया दिया रे पूंजी बेकारिया दिया रे नाहती से रोचे हे मोदा रसी रे मोदा रसी कृष्ण को दिया दूत रसे ठाकुर अभिराम कहले नैवेद्य तुलसी दियो भुंजिबे कालिया दियो आपण आज्ञा जेते टंकार भोग नियंतु 60 पौटी रंधन होई थुआब किंतु यदि तुलसी पत्र न पड़िला महाप्रभु से प्रसाद ग्रहण करिवे ना ए तुलसी आपण मानकर सत्य रे अछि त्रेतया रे अछि द्वापर रे अछि गोरेख गोसाईंकर सेई राई दामोदर पूजा बही कहले? बड़ा सत्य जुगे तोर नाम सत्य सत्यवती त्रेतया जुगे मारती उड़ल त्रेतया जुगे मारती द्वापर जुगरे नाम तो त्रिपुरा कଳି जुगे बृନ୍ଦାବତୀ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ सत्य जुगरे नाम सत्यवती त्रेतयार मालती द्वापर जुगरे त्रिपुरा कली जुग होउछंती वृंदावती महाप्रभु प्रसाद रे ये तुलसी पड़िले आज्ञा महाप्रभु ये प्रसाद ग्रहण करिवे मो ज्ञानी मंडली हातरे आंजुळे जल धरी बड़ पंडा आवाहन करिवे भगवान गोटा पद बोलुची ओडिशार जने गायक प्रगल्भ प्रतिभा पाला जगतर जने ए आग धाड़ीर गायक वो भावरे जी आपण मान गदगद कर दियंती गायक दत्त कृष्ण पंडा ए पद बोलंती कला जगन्नाथ ଜଗନ୍ନାଥ गणु ଭୁଲାଇଲେ ଜଗନ୍ନାଥ ଜଗନ୍ନାଥ କଳୁ ଭୁଲାଇଲେ आहा गोपाल ମନ୍ଥରେ ପ୍ରଭୁ ନଈ ବୀଜ କଲେ ନଈ ବୀଜ କଲେ जदि चलू पानी रे जगन्नाथ दर्शन देवे ताले 60 पौटी भोग महाप्रभु को समर्पण हब जदि न देले हाँ। ज्ञानी मंडली जना पड़िबो जे महाप्रसाद रंधन रे कोटी अशुद्ध हे गला तेणु ये महाप्रसाद प्रभु को समर्पण न होई हाँ। जाई कोइली वैकुंठ रे पोता हबो जदि प्रभु को समर्पण हला ताना हो जाए नैवेद्य आपण मानकर स्कंद प्राण कले जगन्नाथ से नैवेद्य महापात को नाशन भक्षणात फलमा कोटि कपिला कोटि दान अल्प समय अनेक कथा दि चार पद कहला पर विषय आरंभ करी ज्ञानी मंडली र महाप्रभुଙ୍କର प्रसाद पाइले आपणकर केते पुण्य हबो स्कंद पुराण रे व्यास महाराज कहले जगन्नाथ से नैवेद्य महापातक नाशन महाप्रभुଙ୍କର प्रसाद पाइले महापातक नाशन हबो भक्षणात फलमा पत्री भक्षणर फल कोन ना कपिला कोटि दान जह गोटे गाई दान कले जेतिकी पुण्य महाप्रसाद थरे पाइले सेतिकी पुण्य सेई प्रसाद बाहरी गला परे मो बापा माने मां माने गोटाए थाली रे तुलसी पड़ी थिबो सेई प्रसाद जीवो आपण मानकर जणे मांग निकट जेडरे जणे मांग निकट को से प्रसाद जाए प्रथमे ये विश्ववासी कही पांति ना से मां किए से स्कंद प्राण कौन कहबी से तो पुत्रवत कहले कौन हबो
ସ୍କନ୍ଦ ପୁରାଣରେ ଜଗନ୍ନାଥ ମହିମା ଅଧିକ ଭାବରେ ଯଦି କୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ସ୍କନ୍ଦ ପୁରାଣରେ କଲେ ବଟସ୍ୟ ପଶ୍ଚିମ ଭାଗେ ବିମଳ ଦର୍ଶନ ମାତ୍ରେଣ ବିଦ୍ୟମାନ ଜୟତେ ବଟସ୍ୟ ପଶ୍ଚିମ ଭାଗେ ଆର୍ତ ବର୍ଷରେ ଅନେକ ବଟ ଗଛ ଅଛି କିନ୍ତୁ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ମନ୍ଦିର ବେଢାରେ ଯୋଉ ବଟ ଗଛ ଅଛି ତା ନାଁ ହଉଛି କଳ୍ପବଟ। ଗୋପବନ୍ଧୁ କଣ କହିଲେ? କହିଲା ଭାରତର ପ୍ରତି ବୃକ୍ଷ କଳ୍ପବଟ ଭାରତର ପ୍ରତି କଳ୍ପବଟ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ସର୍ବତ ପ୍ରକଟ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ସର୍ବତ ପ୍ରକଟ ଭାରତର ପ୍ରତି ବୃକ୍ଷ କଳ୍ପବଟ ହଉ। ଆମେ ଆମ ପିଲାଙ୍କୁ ଏବେ ପଢିଲା ବେଳେ କହୁଛୁ ଏ ପିଲେ ୱାନ୍ ଟ୍ରି ୱାନ୍ ଲାଇଫ୍, ଗୋଟାଏ ବୃକ୍ଷ ଗୋଟାଏ ଜୀବନ। ଗୋପବନ୍ଧୁ କହିଲେ ପ୍ରତ୍ୟେକ ଗଛରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି। ଭାରତର ପ୍ରତି ବୃକ୍ଷ କଳ୍ପବଟ କଳ୍ପବଟ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ସର୍ବତ ପ୍ରକଟ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ସର୍ବତ ପ୍ରକଟ ଏ ଦେଶରେ ନେତା ନାହିଁ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ଏ ଦେଶର ନେତା ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ଆରେ ଏ ଦେଶର ନେତା ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଏ ଦେଶର ନେତା ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ଏ ଦେଶର ନେତା କିଏ? ଆମ ମାନଙ୍କର ଅସ୍ମିତାର ପରିଚୟ କଣ? ଓଡିଆ ଜାତିର ପରିଚୟ ହଉଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଛାଡିଦେଲେ ଆମର ପରିଚୟ ନାହିଁ। ସେଇ କଳ୍ପବଟ ଏ ଯାବତ ଭଗବାନ ଜଗନ୍ନାଥ ଏ ଜାଗାକୁ ଆସିବା ପୂର୍ବରୁ କଳ୍ପବଟ ଅଛନ୍ତି। ଆଜ୍ଞା ଗୋଟା ପଦ ବୋଲୁଛୁ ଅଚ୍ୟୁତ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ। ଆଜ୍ଞା ଏ ଭିତରେ ବସିଛନ୍ତି। ହଉ ହଉ କଳା ଆନନ୍ଦ ବଜାରେ ସ୍ୱନନ ପଶଇ କଳ୍ପବଟେ ନାହିଁ କିପରି ଏ ଲୀଳା ଧ୍ୟାନ କରିଲ ଆଏ ପ୍ରଭୁ ମହାରାଜ ଆନନ୍ଦ ବଜାରେ ସ୍ୱନନ ପଶଇ ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ଆନନ୍ଦ ବଜାର 60 ପଉଟି ରନ୍ଧା ହେଇ ଥୁଆ ହୁଏ। ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ସେଠିକି ସ୍ୱାନ ଯାଇପାରିବ ନା। ମାମା କଳ୍ପବଟେ ନାହିଁ କାଉ କଳ୍ପବଟରେ ପକ୍ଷୀ ବସା ବାନ୍ଧି ପାରିବ ନା। ରେ ସେଇ କଳ୍ପବଟର କହିଲେ ବଟସ୍ୟ ପଶ୍ଚିମ ଭାଗେ ସେଇ ବଟର ପଶ୍ଚିମ ଭାଗରେ ଜଣେ ଠାକୁରାଣୀ ଅଛନ୍ତି। ବିମଳା ବିମଳ ପ୍ରଦା ତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ବିମଳା ମା। ଏ ବିମଳା କିଏ? ଏ ବିମଳା ଏଇଠି କାହିଁକି ପୂଜା ପାଇଲେ? କହିଲେ ତ ବହୁତ କଥା। ଯୋଉ ଦକ୍ଷ ଯଜ୍ଞ ହଉଥିଲା ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କର ପ୍ରଥମ ପତ୍ନୀ କୁମାର ସମ୍ଭବ କାବ୍ୟରେ ମହାକବି କାଳିଦାସ କହିଛନ୍ତି ଅଥବା ମାନେ ନା ପିତୁ ପ୍ରଯୁକ୍ତା କନ୍ୟା ଭବ ପର୍ବପଦେ ସତୀ ଯୋଗେ ବିସୃଷ୍ଟ ଦେହା ଜନ୍ମନେ ଶୈଳ ବଧୁ ଏତିକି ଘୋଷିଲେ ପାଲା ହବ। ଯୋଉ ଛୋଟରାୟ ମହୋଦୟ ବସିଛନ୍ତି ଆଜ୍ଞା କୁମାର ସମ୍ଭବ ସେ ଅନେକ ଭାବରେ ଘୋଷିଛନ୍ତି। ଗାୟକ ଆହ୍ଲାଦ ଯୋଉ ଗ୍ରନ୍ଥାବଳୀ ପ୍ରକାଶ ପାଇଛି ଆପଣ ମାନେ ପଢିଛନ୍ତି କି ନାହିଁ? ଏ ମହାମୂର୍ଖ ସେଥିରୁ ଖଣ୍ଡେ ପାଇଛି। ଭଗବାନ ଶଙ୍କରଙ୍କର ପ୍ରଥମ ପତ୍ନୀ ନା କଣ? ଭଗବାନ ଶିବଙ୍କର ପ୍ରଥମ ପତ୍ନୀ ହଉଛନ୍ତି ସତୀ। ଦକ୍ଷ ଯଜ୍ଞରେ ଯୋଗ ବଳରେ ମା ଯେତେବେଳେ ଝାସ ଦେଲେ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ଭଗବାନ ଶିବଙ୍କ କାନକୁ ଗଲା। ଭଗବାନ ଦକ୍ଷ ଯଜ୍ଞ ଧ୍ୱଂସ କଲେ। ମା ସତୀଙ୍କର ଶରୀରକୁ କାନ୍ଧରେ ପକାଇ ବୁଲିଲେ। ଏତିକି ବେଳେ ତାରକ ନାମକ ଏକ ରାକ୍ଷସ ଏ ପୃଥିବୀରେ ଉପଦ୍ରବ ଆରମ୍ଭ କଲା। ତାରକ ବର ପାଇଥିଲା ଶିବଙ୍କର ରେତ ରୁ ଯୋଉ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହବ ସିଏ ଯାଇ ଆଜ୍ଞା ତାରକ ରାକ୍ଷସକୁ ମାରିବ। ପ୍ରାକୃତ କାଳେ ଦୁବକସৌ ଦାସାୟ ପୁରୋଧାୟ ଆମ ସ୍ୱୟଂ ଭବୁ ତାରକାକୁ ମାରିବା ପାଇଁ ଭଗବାନଙ୍କର ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର ଭଗବାନ ପଠେଇଲେ। ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ଏ ମାଙ୍କର ଯୋଉ ଶରୀର ସେତେବେଳେ ଆପଣ ମାନଙ୍କର ଏଠି ବି ଟିକିଏ
ବାପା ମା ନାନା ମତରେ ପୁରାଣରେ ଅନେକ କଥା ରହିଛି। ଏଇଠି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଅଛି। ଭଗବାନଙ୍କ ସତୀ ଏ ଯୋଉ ସୁଦର୍ଶନ ଚକ୍ର ହେଲା ଭଗବାନଙ୍କର ଗଲା ଆଜ୍ଞା ମା ସତୀଙ୍କ ଶରୀରକୁ ଶରୀରକୁ 51 ଖଣ୍ଡ କଲା। ଗଲା ପୁଅ ଆଜ୍ଞା ଭାରତ ବର୍ଷରେ 51 ଖଣ୍ଡ ଯାକ ପଡିଲା। ପଡ଼ିଲା ଓଡିଶାରେ ପଡିଲା ମୋ ଭାଇ ମାନେ 2 ଖଣ୍ଡ। ଆଜ୍ଞା ସତୀଙ୍କର କୋଉ ଜାଗା ଓଡିଶାରେ କୋଉଠି ପଡ଼ିଲା? ଓଡିଶାରେ ପଡିଲା 2 ଖଣ୍ଡ। ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଖଣ୍ଡ ପଡିଲା ପୁଅ କୋଉଠି କଣ ପଡିଲା? କଣ ପଡ଼ିଲା? ସୁରେନ୍ଦ୍ର ସାର୍ କୁଆଡେ ଗଲେନି ନା କଣ? ତାଙ୍କର ଗୋଟାଏ ପଦ ବୋଲୁଛି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ସେ ତାଙ୍କୁ ଦେଖିଏ କଥାଟା ଆରମ୍ଭ କରିଛି। କହିଲା ନାଭି କ୍ଷେତ୍ର ଯାଜପୁର ଆରେ ନାଭି କ୍ଷେତ୍ର ଯାଜପୁର ଆଜ୍ଞା ବନ୍ଦିତ ଅଧିଷ୍ଠାତ୍ରୀ ଦେବୀ ରହିଲେ ଯାଜପୁର ଆଜ୍ଞା କୋଉ କ୍ଷେତ୍ର? କୋଉ କ୍ଷେତ୍ର? ନା ଭାଇ ଯାଜପୁର ହଉଛନ୍ତି ନାଭି କ୍ଷେତ୍ର। ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କ୍ଷେତ୍ର ଶଙ୍ଖ କ୍ଷେତ୍ର। ଆଜ୍ଞା କାମନ ଚାଲ ଚକାନୟ ନ ଦେଖିବା କାମନ ଚାଲ ଯିବା ଚକାନୟ ନ ଦେଖିବା ସକଳବି ମଣ୍ଡଳରେ ସକଳବି ମଣ୍ଡଳରେ ବେନିର ଚକ ଖାଇବା ଥକା ମନ ଚାଲ ଯିବା ସବୁ ପାଲା ବାଲା ଆମେ ସମସ୍ତେ କହିବେ ଭଗବାନ କ୍ଷେତ୍ର ଶଙ୍ଖ କ୍ଷେତ୍ର। କୋଉ ଶଙ୍ଖ? କୋଉ ଶଙ୍ଖ ଆଜ୍ଞା? ଭଗବାନ ହାତରେ ଗୋଟେ ଶଙ୍ଖ ଧରିଛନ୍ତି। ସାରେ ମୁଁ ଭାବୁଛି ଧଳା ଶଙ୍ଖ। ଧଳା ଧଳା ସେଇଟା ଭଗବାନ ହାତରେ ଗୋଟେ ଶଙ୍ଖ ଧରିଛନ୍ତି। ତା ନା କଣ? କଣ ସାରେ? ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତା କହୁଛନ୍ତି କହିଲେ ପଞ୍ଚଜନ୍ୟମ୍ ଋଷିକେଶ ଦେବଦତ୍ତ ଧନଞ୍ଜୟ ଚନ୍ଦ୍ରଉଦଧ ମହାଶଙ୍ଖ ଭୀମଂ କର୍ମଂ ବୃକ। ଭଗବାନ ଯୋଉ ହାତରେ ଶଙ୍ଖ ଧରିଛନ୍ତି ତା ନା ପଞ୍ଚଜନ୍ୟ। କିନ୍ତୁ ଭଗବାନ ଯୋଉ ଶଙ୍ଖର ନାଭିରେ ବସିଛନ୍ତି ହେଲା ପଞ୍ଚଜନ୍ୟ ଶଙ୍ଖ କୋଉଠୁ ଆସିଲା? ଏ ଶଙ୍ଖ କ୍ଷେତ୍ର କାହିଁକି ହେଲା? ମୁଁ ସେ ଭାଇ କହିଲେ ବୋଲି ଟିକେ କହିଦେଲି। ମୋ ଲକ୍ଷ୍ୟ ସେଇଠି ନାହିଁ, ଲକ୍ଷ୍ୟଟା ଆଗରେ ଅଛି। ଶଙ୍ଖାସୁର କୁମାରୀ କେହି କେହି କହନ୍ତି ଶଙ୍ଖ କ୍ଷେତ୍ର ହେଲା। ଇଏ ଶଙ୍ଖ ଗୋଟେ ପଞ୍ଚଜନ୍ୟ ନାମ ଗୋଟେ ରାକ୍ଷସ ଥିଲା। ଏ କଥା କହିଲେ ଆଜ୍ଞା ବହୁତ ବାଟ ଯିବ, ମୁଁ ସିଆଡିକି ଆପଣଙ୍କୁ ଆଉ ନଉନି। ବିଷୟ ଭିତ୍ତିକ କଥା। ଭଗବାନ ଯୋଉ ଶଙ୍ଖ ଉପରେ ବସିଛନ୍ତି ସେ ଶଙ୍ଖର ନାମ କଣ? ପଞ୍ଚଜନ୍ୟ। ହାତରେ ଯୋଉ ଶଙ୍ଖ ଧରିଛନ୍ତି ତା ନା ପଞ୍ଚଜନ୍ୟ। ଗଦା କୌମୁଦି ଚକ୍ର ସୁଦର୍ଶନ ପଦ୍ମ କଲା ପଦ୍ମ ନାମ ପରା ପଣ୍ଡିତ ମଣ୍ଡଳୀ କେହି ତ କହନ୍ତି ନାହିଁ। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଆନନ୍ଦ କଥାଏ ରାତି ଯାଏ ବାବୁ।
କୌମୁଦି ଚକ୍ରରାଜ ସୁଦର୍ଶନ ଶଙ୍ଖ ହେଲେ ପଞ୍ଚଜନ୍ୟ ଏ ପଦ୍ମ ନାମ କଣ? କଣ ଆଜ୍ଞା? କହିଲା ଧୃତ ଶ୍ରବାସ ଜଗଦୀଶ ଭୁଜେ। ନା ହଉଛି ଆପଣ ମାନଙ୍କର ପଦ୍ମ ପୁରାଣ କହୁଛନ୍ତି ଧୃତ ସଭା। ଧୃତ ସଭା ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା ଆଉ ଯୋଉ ଚାରଣ ରାମଦାସ ପ୍ରବଚନ କରନ୍ତି ସେ ଆଜ୍ଞା କହନ୍ତି ନା ହଉଛି କିଞ୍ଚୋଳିନୀ। ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଏତିକି କେବଳ କହିପାରେ ର ଆଉ ଡେରି କରିବା ନା। ଓରେ ଯୋଉ ଶଙ୍ଖ ଉପରେ ବସିଛନ୍ତି ସେ ଶଙ୍ଖ ନା କଣ? ପାଲାର ଯଦି କଣ କାହିଁକି ନାହିଁ, ପାଲାର ଯଦି ଜାଣିବା କଥା ନାହିଁ ସେ ପାଲା କାହିଁକି ହବ? ଭଗବାନ ଯୋଉ ଶଙ୍ଖ ଉପରେ ବସିଛନ୍ତି ଦକ୍ଷିଣାବର୍ତ୍ତୀ ଶଙ୍ଖ ଭଗବାନ ଯୋଉ ଶଙ୍ଖ ଉପରେ ବସିଛନ୍ତି ତା ନା ଦକ୍ଷିଣାବର୍ତ୍ତୀ ଶଙ୍ଖ। ଆପଣଙ୍କର ଖାଲି ପେ ବ୍ରହ୍ମ ସହିତା କହିନାହାନ୍ତି, ପଦ୍ମ ପୁରାଣ କହିନାହାନ୍ତି, ସାରଳା ଦାସ କହିଛନ୍ତି ଓଡିଆ ସାରଳା ମହାଭାରତରେ କହିଲା ଦକ୍ଷିଣାବର୍ତ୍ତକ ଶଙ୍ଖ ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ର ହେମନ୍ତ ପ୍ରକାର ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ର ହେମନ୍ତ ପ୍ରକାର ପୁରୁଷୋତ୍ତମ କ୍ଷେତ୍ର ହେମନ୍ତ ପ୍ରକାର। ଏ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ସେ ଶଙ୍ଖ ନାମ ଯୋଉ ଶଙ୍ଖ ଉପରେ ଭଗବାନ ବସିଛନ୍ତି ତା ନା ହେଲା ଦକ୍ଷିଣାବର୍ତ୍ତୀ ଶଙ୍ଖ ର। କାହିଁ ଏକଥା କହିଲି? ଯାଜପୁରରେ ଯୋଉ ବିରଜା ମା ପୂଜା ପାଉଛନ୍ତି ଭଗବାନ ସତୀଙ୍କର, ଏ ମା ସତୀଙ୍କର ତା ହଉଛି ନାଭି। ଏ ନାଭି ପଡିବାରୁ ବିରଜା ଯାଜପୁର ବୈତରଣୀ ନଦୀ କୂଳରେ ପୂଜା ପାଇଲେ ମା ବିରଜା ଠାକୁରାଣୀ। ଆଉ ଗୋଟାଏ ଯେ ଖଣ୍ଡ ଏବେ ଆଜ୍ଞା କଳ୍ପବଟ ନିକଟରେ ପଡିଲା। ପାଦ ପଡିବାରୁ ପଣ୍ଡିତ ମଣ୍ଡଳୀ ପାଦ ପୀଠ ହେଲା। ୟା ନା ହଉଛି ପାଦ ପୀଠ। କଳ୍ପବଟର ପଶ୍ଚିମ ଭାଗରେ ପଡିଲା। ମା ସତୀଙ୍କର ପାଦ ପଡିବାରୁ ଏଠି ପୂଜା ପାଇଲେ କିଏ? ଆପଣ ମାନଙ୍କର ମା ବିମଳା ଠାକୁରାଣୀ। କେହି କେହି କିନ୍ତୁ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ କହନ୍ତି ମା ସତୀଙ୍କର ସାରେ ଓଷ୍ଠ ପଡିଲା। ଓଷ୍ଠ ପଡିବାରୁ ୟା ନା ହେଲା ଉଚ୍ଚିଷ୍ଟ କ୍ଷେତ୍ର। ସେଇ ବିମଳା ମାଙ୍କ ପାଖରେ ଏଇ ପ୍ରସାଦ ଯାଇ ବାଉମାନ ପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚି ଯାଏ। ମା ବିମଳାଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରସାଦ ଅର୍ପଣ ପରେ ବାଉମାନେ ମା ମାନେ ତା ହେଇଯାଏ କୁଆଡେ ମହାପ୍ରସାଦରୁ। ହେ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ ମହାପ୍ରସାଦ। କିନ୍ତୁ ଆଉ ଏକ ଅର୍ଥ ମହା କହିଲେ ଆଜ୍ଞା ବଡ, ମହା କହିଲେ ଶ୍ରେଷ୍ଠ। ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିରେ ସମସ୍ତ କଥା ଆଜ୍ଞା ବଡ ହେଇକି ଅଛି। ୟା ଦାଣ୍ଡ ବଡ, ୟା ଭୋଗ ବଡ, ୟା ପଣ୍ଡା ବଡ, ୟା ଧଣ୍ଡା ବଡ, ୟା ପତିତ ୟା ବାନନା ପତିତ ପାବନ, ୟା ମନ୍ଦିର ନା ଶ୍ରୀମନ୍ଦିର, ୟା ଶ୍ମଶାନ ନାମ ସ୍ୱର୍ଗ ଦ୍ୱାର, ୟା ଦଧି ହଉଛି ମହୋଦଧି। ଏଭଳିଆ କ୍ଷେତ୍ର ଜଗତରେ କୋଉଠି ନାହିଁ। ସେଇ ପ୍ରସାଦ ଯେତେବେଳେ ଆନନ୍ଦ ବଜାରରେ ଆସେ କଣ ତା ନା ହୁଏ? ଆନନ୍ଦ ବଜାରରେ ପ୍ରସାଦ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଏ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ। ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଭକ୍ତ, କୋଟି କୋଟି ଭକ୍ତ ଯିଏ ଯାଉ ମହାପ୍ରସାଦ ଆନନ୍ଦ ବଜାରରେ ପାଇବ। ତା ନା କଣ? ଅବଢା। ଅଭଢା ନୁହଁ, ଅବଢା। ରାନ୍ଧି ବାড়ি କିଏ ଦେବ ରେ? ମାଇ ଆରେ ପଡୁଆରେ ଭୁଜୁଥା ନିତ ହେ ଜ୍ଞାନୀ ମଣ୍ଡଳୀ, ଇଏ ହଉଛି ଅବଢା। ୟାକୁ କେହି ରାନ୍ଧିବ? ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ରାନ୍ଧନ୍ତି, କିନ୍ତୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ବାଢିକିରି ଦିଅନ୍ତିନି। ଏତେ ଯା ଗୋଟାଏ ମଠ ଖୋଲିଦେଲେ 562 ଖଣ୍ଡ ରୂପା ଇଟା ବାହାରିଲା। ଯା ଶ୍ରୀମନ୍ଦିରରେ କେତେ ସୁନା ଅଛି ଏଯାବତ କଳନା ହେଇପାରୁନାହିଁ। ସେଠି ଆଜ୍ଞା ଥାଳି ଅଭାବ, ସୁନା ଥାଳି ରୂପା ଥାଳି ଅଭାବ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ମହାପ୍ରଭୁ ଆଜି ଖାଉଛି କୋଡୁଆରେ ର
गोटाए कथा मने पड़ुछि कहूँ बाबूरे 1860 नौंक दुर्भिक्षर कथा भाईमान नौंक दुर्भिक्ष ओडिशा रे पड़िला हजार हजार लोक जाई ठिया होइछन्ती बड़दांड रे इंग्रेज सरकार रो बड़लाट पचारले कहले एमान किए ना एमान भोखिला ओडिशार मनीष खाइबा को न पाउथबा एमान समस्त नरकांकाल ओडिशा कहले कांके आछन्ती ना खाइबे माने खाइबा को पाउ नांती नौंक दुर्भिक्ष पड़ी बड़लाट कहले ताले कोन करिबा अरे तुमर ठाकुर जगा तुमर ठाकुर जगन्नाथ 60 पौटी खांती पाखा पाखी 3 क्विंटाल 60 किलो केते 100 ग्राम 60 को पौटी कहले गोटे काम कर ए गोटाए पौटी जगन्नाथ को रांधी कर दियो आ 59 पौटी ये लोकों को सब बांटी दियो माँ मान समझते सुन से दिन बड़लाट घोषणा कले सार गोटाए पौटी रंधाऊ आउ 59 पौटी ये ओडिशार गरीब दुखी की भोकिला रोक को दे जाओ ये बेले हे ज्ञानी मंडली केते जगन्नाथ को भल पांती ओडिशा लोक ये बेले जड़े बुढ़ी माँ उंटारे लुगा बिड़ी केड़े पावर तमर कहला ए बड़लाट केड़े बड़ कथा कहलू कौन कहिला 60 पौटी पौटी दबु जगन्नाथ को आउ 59 पौटी आमको बांटीबू अरे ओडिया जातिटा पछे भोकरे मरी जीव जगन्नाथंकर 60 पौटी रंधा हबो गोटाए पद बोलुची सार वो खाली पाला सुन तमे तम खाता रे गुडा कोन थबो कला जेते उठिबी ये सेते खाओ थीला न सुखीवा कथा ये ओडिया जाति कहला मु भोकरे मरी जी पछे मते जगन्नाथ मारी दियो भोकरे किंतु मो जगन्नाथ 60 पौटी रु गोटाए पौटी कम हबनी गोटाए किलो कम हबो नाही नदी कमेइबो हूं समस्तन को झुणी किरी खाई दिबी ए ज्ञानी मंडली कहिबार अर्थ सेही 60 पौटी आनंद बाजार रे पहुंच जाए बापा माने जेते लोक जानती पाए जाए आनंद बाजार रे ए अबड़ा किए कहू मु अभड़ा पाई मु महाप्रसाद पाई मोर पेट खराब होईची मोर बांती होईची महाप्रसाद खाइला परे काहर आज्ञा देह खराब होइनी सेही प्रसाद आसे कोठी आउ गोटे जगह रे प्रसाद बिक्री हुए आउ को जगह सारिया भिक आउ गोटे पद बोलुची आउ 2-3टा पद परे आगे सारी देबी र भाईमान कला 22 पाबो जे धोखा कोई बोलो हे भाई जी बाबो जे धोखा कोई बोलो हे उजीका अरे हरी तो बोले जीउगा हरी तो बोले जीउगा अरे मनोहर का बोलाई बातों का मोहन कवि हेले सारिया भिक लेखिले 22 पाबछ चक्का 22टा पाहाच 22 भ्रमवशत आपण मान किछि केई कहंती इडी आज्ञा 22टा पाहाच नाही 19टा पाहाच अछि किंतु आज्ञा 22टा पाहाच अछि सीधा
जो सिंह द्वार गुमुट ठारू मंदिर आड़क सीधा गले 19टा पाहाच पड़ी आनंद बजार गले 3टा पाहाच अच्छी 19 3 मिसई दबु केते 22 पूर्व द्वार रे 22 पाहाच आज्ञा उत्तर द्वार रे केते 16 पाहाच 16 पाहाच आज्ञा पश्चिम द्वार रे पश्चिम द्वार रे 7 पाहाच आज्ञा उत्तर द्वार रे दक्षिण द्वार रे आपण मानकर 24 पाहाच पूर्व द्वार रे 2टी सिंह बसिछंती उत्तर द्वार रे 2टा हाथी पश्चिम द्वार रे 2 गोटी व्याघ्र दक्षिण द्वार रे बसिछंती 2 गोटे आपण मानकर अश्व ज्ञानी मंडली पूर्व द्वार धर्मर द्वार उत्तर द्वार मुक्तिर द्वार ये पश्चिम द्वार कर्मर द्वार दक्षिण द्वार होचंती अर्थर द्वार पाच कमी जीव कवि मुंड खराब गोटाए कवि नुह सारिया भिक कहले 22 पाहाच गली सुखे 6 फुट ओसार 6 इंच उच्चता कुंडा गौड़ पत्थर रे आपण मानकर खोर्धार ये जो तापंग गड़रू ये पत्थर जाई 22 पाहाच तैयारी हेछि बापा मान गोटाए कवि कही अनेक कवि कही भक्त साल वेग जार बापा मुसलमान माँ ब्राह्मण गोटा सुंदर पद कहले ज्ञानी मंडली आहे लिखिछंती बड़ा भाई ज्ञानी मंडली सारिया भी को कहले आज्ञा 22 सार सालवे को कहले 22 सालवे को आउ गोटाए भजन रे कहछन जगबंधु ए गोसाई भजन रे शेष पद रे कोन कहले कहला 22 पहाड़ तळे प्रभु विका हुए भाता दर्शन प्रेमी सारिया भी को कहले 22 सालवे को कहले 22 आपण माने कहंती 22 आज्ञा को दिन कार्तिक मास जो दिन दीपावली पालन करंती बड़ बड़ुआ डाकी देई कोन तुंडले कहंती बड़ बड़िया हे अंधारे आसी आलुए जा गंगा जा गोया जा श्री महाप्रसाद कणिका पाई 22 पाहाचे बसी था अमृत दृष्टि रे चाहे था तले किया आपण कहउछु आज्ञा 22 टा पाहाच नाही बोली
22टा पाहाच ज्ञानी मंडली अच्छी आपण मान को प्रमाण सीधा गले 19टा पाहाच आनंद बजार गले 3 पाहाच र काई ए कथा कहउतली सेही महाप्रसाद से जगह रे जाए कैवल्य कैवल्यर अन्य नाम होउची कोन ना आज्ञा मुक्ति कैवल्यर अन्य नाम होउचंदी मुक्ति एही प्रसाद पाइले आपण मुक्ति हेबे र शेषरे मो ज्ञानी मंडली आउ गोटाए ना यार कहि सारे ना कोन जेते लोक जानतु महाप्रसाद पाइबारे बापा माने समस्ते पाइला परे मध्य महाप्रसाद बळी जाए बळी गले ता ना कोन हबो ता नाम हेउची निर्माल्य बला शुष्क पर्जा सुत बापी बंधुर देशना नापि संस्पर्शम तथापि विघ्न नाश शेषरे आपण मान को एति कहि पार यही महाप्रसाद बळी गले ता ना ही जाए निर्माल्य जोति पाई एते बाट आपण मान को आनी से निर्माल्य कोन ना महाप्रसाद आनी आपण मान को सुखेई देबे ताकू निर्माल्य करि देबे ओडिसार जने सार माने भाई मान मौसा गोटे भलो पाला बाइक से प्रवचन भी दियंती कोरोना काल रे कोरोना रे सम हॉस्पिटल रे तंकर देहांत हैला आपण मान जानंती जो ओडिसार ए गौरा आजिकाली कौन खाऊछु मांस से गीत रचयिता किए से गीत रचयिता जिए मु जो गीतटी वर्तमान आपण मान को आगो को आनी से गीत रचयिता होचंती से बापा से गीत हम ए जो युवक भाई मानकर मोबाइल भाइराल होछ कौन से गीत ना जगन्नाथ मंदिर रे हम एठी जाहाब मंदिर होछ सब ओलटा कौन से आउ केई नुंती ओडिसार जने प्रसिद्ध पाला बाए नाम होउची शिशिर वेदांत जानी मन कला चाउल रु भात सबुठी आपण माने कोन करन देगी चाउल रु भात हुए मो घरे चाउल रु भात हुए समस्त घरे चाउल रु भात हुए कला भात रु चाउल कला मारो देवा लोक दंड पाए नहीं आपण को किए मार दब गाँ रे न्याय हम आज्ञा से दंड पाइब किंतु जगन्नाथ मंदिर गले आपण मुंड को जने बारेब किंतु ओलटी आपण ताको पैसा दे कहला मारो देवा लोक दंड पाए नहीं मारो देवा लोक दंड पाए नहीं अरे मारो खाई लोक बहुना दिए मितनी जगन्नाथ धाम हसिए जगन्नाथ धाम हसिए भगवान मंगल करंतु र बापा मान के कथा कहतली ना ता ना होची निर्माल्य सेही आपनकर महाप्रसाद को कैवल्य कणिका को सुखेई देबे सुखेई देला परे तादेरु निर्माल्य बाहरिबो सेही निर्माल्य आम घर प्रतिष्ठा रे आम मांगलिक कार्य रे आ सर्वोपरि आमे जेते बेले जीवन रो शेष पर्याय हबो सेही महाप्रसाद आम पार्टी रे आज्ञा दिया हबो मु ये पदटारु आपन को गोटाए थाक पाला करथान कहला महाप्रसाद कणिका भगवान कर मंगल कर प्रसाद कणिका नित्य मिलु थीबा मरण काल रे किछि घोषण नहीं मरण काल किछि घोषण नहीं मरण काल किछि घोषण नहीं आपण मान को आज एतिक निवेदन करिवि जीवन और जेते दिन पर्यंत बंची थांतु जदि महाप्रसाद आप सबुदिन पाइबा ताले आमे मरण काल रे किछि करण कसण हो बापा जीवन रो समस्तंकर आसीबो केई चांतिनी ता होछि मृत्यु मृत्यु पूर्वरु
कहतु हे महाप्रभु तू महाप्रसाद कणिका तुंड मिल जाओ से महाप्रसाद मुख्य किए काहांको पई रंधा होची ना जगन्नाथ को पई रंधा होची से महाप्रभु जगन्नाथ आपणकर मंगल करंतु ये गाँर मंगल हो ये विश्वर मंगल हो ये जातिर मंगल हो सर्वोपरि पालार उद्योक्ता ये कर्मकर्ता अर्थदाता श्रमदाता मानसिक दाता माँ भणी मान मंगल हो सर्वे बोलंतु आनंदे कोबार आउ जेते